પાતે ઉરીના નજર કરીએ સમાચારો. મહારાષ્ટ્રમાં શિવસેનાને સરકાર બનાવવા માટે રાજ્યપાલનું આમંત્રણ. કહ્યું સદનમાં શિવસેના બીજી મોટી પાર્ટી છે, આજે શિવસેના રાજ્યપાલને મળશે. મહારાષ્ટ્રમાં નવા રાજનૈતિક સમીકરણો. સરકાર બનાવવાનું આમંત્રણ મળતા શિવસેના સક્રિય. શિવસેનાના નેતા સંજય રાઉત સોનિયા ગાંધીને મળી શકે છે. કોંગ્રેસ એનડીએ છોડવાની રાખી શકે છે શરત. મહારાષ્ટ્રમાં ભાજપ નહીં બનાવે સરકાર. ભાજપની કોર ગ્રુપની બેઠકમાં નિર્ણય. પાટીલે કહ્યું રાજ્યની જનતાએ ગઠબંધને જનાદેશ આપ્યો, શિવસેનાએ જનાદેશનું અપમાન કર્યું. શિવસેનાના નેતા સંજય રાઉતનું નિવેદન. રાઉતે કહ્યું મહારાષ્ટ્રને શિવસેનાના સીએમ મળશે. આગામી દિવસોમાં સીએમ શિવસેનાનો હશે. ઉદ્ધવ ઠાકરેએ કહ્યું સીએમ શિવસેનાનો હશે. મહારાષ્ટ્રની રાજનીતિમાં હલચલ તેજ. કોંગ્રેસ પણ સરકારના સમીકરણો મુદ્દે સક્રિય. જોકે મલ્લિકાર્જુન ખડગે સ્પષ્ટતા કરતા જણાવ્યું કે અમે વિપક્ષમાં જ બેસીશું. મહારાષ્ટ્રમાં શિવસેનાને ટેકો આપવા મુદ્દે કોંગ્રેસના પૂર્વ નેતા સંજય નિરૂપમે આપ્યું નિવેદન. શિવસેનાનું સમર્થન કોંગ્રેસ માટે આપઘાત સમાન. સંજય નિરૂપમે કહ્યું કે કોંગ્રેસ અને એનસીપીની સરકાર શિવસેના વિના બને જ નહીં. જો સરકાર બનાવવા માટે શિવસેનાનું સમર્થન થાય તો કોંગ્રેસને નુકસાન. કોંગ્રેસના એમએલએ સમજવું જોઈએ કે શિવસેના જોખમી છે. મહારાષ્ટ્રમાં કોંગ્રેસે પોતાના ધારાસભ્યોને જયપુર શિફ્ટ કર્યા. તૂટવાના ડરે ધારાસભ્યોને કરાયા શિફ્ટ. જયપુરની હોટેલમાં કર્યું છે રોકાણ. એનસીપી અને કોંગ્રેસને લઈને બોલ્યા શિવસેનાના નેતા સંજય રાઉત. કોંગ્રેસ મહારાષ્ટ્રની દુશ્મન નથી. કોંગ્રેસ સાથે રાજકીય મતભેદ છે, દુશ્મની નથી. કોંગ્રેસ અને એનસીપીએ મહારાષ્ટ્રના વિકાસ માટે સારા કામ કર્યા છે. સુપ્રીમ કોર્ટના ચુકાદા બાદ રામ મંદિર નિર્માણ માટેનો રસ્તો સાફ. પ્રધાનમંત્રી કરી શકે છે રામ મંદિરનો શિલાન્યાસ. રામનવમીના દિવસે થઈ શકે છે શિલાન્યાસ. અયોધ્યા પર ચુકાદાને લઈને બોલ્યા ઇકબાલ અંસારી. કહ્યું ચુકાદાથી અમે ખુશ થયા. કેટલાય વર્ષોથી ચાલતો આવતો હતો આ મામલો હવે થયો છે પૂર્ણ. અમે સુપ્રીમ કોર્ટના ચુકાદાનું સન્માન કરીએ છીએ અને લોકોમાં કોર્ટનો નિર્ણય માન્ય છે તેવી પણ વાત કરી. રામ મંદિર ટ્રસ્ટમાં સરકારી અધિકારીનો પણ થઈ શકે છે સમાવેશ. એક સભ્ય પીએમઓ અને બે સભ્યોની સીએમઓથી નિમણૂક કરવા અંગે પણ થઈ શકે છે વિચારણા. રામ જન્મભૂમિ ન્યાસ અને નિર્મોહી અખાડાના સદસ્યને પણ ટ્રસ્ટમાં મળી શકે છે સ્થાન. 22 મે દિલ્હીમાં સોમનાથ ટ્રસ્ટની બેઠક. પીએમ મોદીના નિવાસ સ્થાને મળનારી બેઠકમાં ટ્રસ્ટના અધ્યક્ષ કેશુભાઈ પટેલ, અમિત શાહ અને લાલકૃષ્ણ અડવાણી રહેશે ઉપસ્થિત. ટ્રસ્ટી અને સેક્રેટરી સચિવ પણ બેઠકમાં રહેશે હાજર. ગુગલ પર અયોધ્યાનું સર્ચિંગ 8 ગણું વધ્યું એક સપ્તાહમાં. ગુગલ પર અયોધ્યાનું સર્ચિંગ 8 ગણું વધ્યું. રામ મંદિર સૌથી વધારે કરતું હતું ટ્રેન્ડ. સૌથી વધારે ઉત્તર પ્રદેશ અને ત્યારબાદ કર્ણાટક, ગોવા અને દિલ્હીમાં સર્ચ કરવામાં આવ્યું અયોધ્યા. અયોધ્યા પર ઐતિહાસિક ચુકાદાને દેશવાસીઓએ વધાવ્યો. અયોધ્યામાં ગુજરાતી પ્રવાસીઓ પણ જોવા મળ્યા. તેમણે કહ્યું કે અમે ભગવાન રામના દર્શન કરી ધન્યતા અનુભવી. અયોધ્યાના હનુમાનગઢી પહોંચી બીટીવીની ટીમ. લંકા વિજય પછી હનુમાનજી અહીં આવ્યાની માન્યતા. લોકો ભગવાન રામના દર્શન પહેલા કરે છે હનુમાનજીના દર્શન. બાબર અને અંતિમ મુગલ બહાદુર શાહ ઝફરના વંશજ પ્રિન્સ યાકુબ હબીબુદ્દીન તકીએ અયોધ્યાના ચુકાદાને આવકાર્યો. તેઓએ કહ્યું કે રામ મંદિર નિર્માણમાં હિન્દુઓની સાથે મુસલમાનોએ પણ આગળ આવવું જોઈએ. ચુકાદો ઐતિહાસિક તમામને સ્વીકાર્યો છે. એનએસએ અજીત ડોભાલની ધર્મગુરુઓ સાથે બેઠક યોજાઈ. બાબા રામદેવ અને સૈયદ મદની પણ રહ્યા હાજર. બેઠકમાં શાંતિ જાળવી રાખવાના રોડમેપ પર ચર્ચા. પૂર્વ મુખ્ય ચૂંટણી કમિશનર ટીએન શેષનનું નિધન. 86 વર્ષની ઉંમરે લીધી અંતિમ વિદાય. ટીએન શેષનનું ચૂંટણી પ્રક્રિયામાં રહેવું છે મહત્વનું યોગદાન. અયોધ્યા ચુકાદા બાદ હવે સરકારનો સિવિલ કોડ હોઈ શકે છે. રક્ષામંત્રી રાજનાથસિંહે આપ્યા સંકેત. રાજનાથસિંહે કહ્યું કે હવે કોમન સિવિલ કોડનો સમય આવી ગયો છે. દિલ્હી હાઈકોર્ટમાં કોમન સિવિલ કોડની અરજી પર થશે સુનાવણી. સોનિયા ગાંધીને એસપીજી પ્રમુખનો લખ્યો પત્ર. ઉચ્ચ સુરક્ષા આપવા માટે એસપીજીનો આભાર માન્યો. સોનિયા ગાંધીએ કહ્યું એસપીજીએ નિષ્ઠા અને દેશપ્રેમ સાથે કામ કર્યું છે. ભારતીય વાયુસેના દ્વારા
એરફેસ્ટ 2019નું આયોજન. ભારતીય વાયુસેનાના જાંબાઝ સેનાનીઓની તાકાતનું પ્રદર્શન. વાયુસેનાના જવાનોએ કર્યા અદભુત કરતબ. સારંગ હેલિકોપ્ટરથી જવાનોએ શૌર્ય બતાવ્યું. કાશ્મીરના બાંદીપોરામાં સેના અને આતંકીઓ વચ્ચે અથડામણ. સેનાએ એક આતંકીને માર્યો ઠાર. હજુ પણ 2-3 આતંકીઓ છુપાયા હોવાની આશંકા. ભારતમાં જૈશ એ મોહમ્મદના આતંકી કરી શકે છે હુમલો. સરકારને સુરક્ષા એજન્સીઓએ આપી ચેતવણી. આતંકીઓ દિલ્હી, ઉત્તરપ્રદેશ અને હિમાચલ પ્રદેશમાં કરી શકે છે હુમલો. બંગાળના દરિયાકાંઠે બુલબુલ વાવાઝોડાની અસર. વાવાઝોડાના કારણે 2 લોકોના મોત. તો વાવાઝોડાને પગલે નૌસેના એલર્ટ પર. રાજ્યમાં ભારે પવન સાથે ધોધમાર વરસાદ. 120 કિલોમીટરની ઝડપે ફૂંકાઈ રહ્યો છે પવન. સ્વિસ બેંકોમાં ભારતીયોના ખાતાઓની માહિતી સામે આવી. 1 ડઝન નિષ્ક્રિય ખાતાઓના કોઈ નોમિની ન હોવાનું આવ્યું સામે. નિષ્ક્રિય ખાતાઓની રકમ સ્વિટ્ઝરલેન્ડને થઈ શકે છે ટ્રાન્સફર. ઉત્તરાખંડના ભાજપના સાંસદ તીરથસિંહ રાવતની કારનો અકસ્માત. ભીમગોડા પ્રદીપ પાસે અકસ્માત સર્જાતા સાંસદ ઘાયલ. તેમને સારવાર માટે હોસ્પિટલમાં ખસેડવામાં આવ્યા. જમ્મુ કાશ્મીરમાં ઠેર ઠેર થઈ હિમવર્ષા. હિમવર્ષાને કારણે જમ્મુ કાશ્મીર હાઈવે બંધ. હિમવર્ષાને કારણે જમ્મુ કાશ્મીર પહોંચેલા હજારો યાત્રીઓ ફસાયા. તો સાથે જ રસ્તા પરથી બરફ હટાવવાની કામગીરી શરૂ. ગરીબોની કસ્તુરી ગણાતે ડુંગળી હવે વધારે નહીં રડાવે. સરકારે લીધો મોટો નિર્ણય. ડુંગળીની આયાત કરવા લેવાયો છે નિર્ણય. ડુંગળીની અછતને દૂર કરવા સરકાર 1 લાખ ટન ડુંગળીની કરશે આયાત. પાકિસ્તાનના પ્રધાનમંત્રી ઇમરાન ખાનનો વીડિયો વાયરલ. વીડિયોમાં ઇસ્લામ ઇમરાન ખાન સિદ્ધુ વિશે પૂછે છે સવાલ. ઇમરાને કહ્યું, હમારા સિદ્ધુ કહાં હૈ કહેતા અધિકારીઓ ખખડાટ હસ્યા. ઇમરાન મનમોહન વિશે પણ પૂછે છે સવાલ. પાકિસ્તાની સાંસદે નવજોતસિંહ સિદ્ધુ પર કર્યો કટાક્ષ. ફૈઝલ જાવેદે કહ્યું, સિદ્ધુએ 9 સદી કરી પરંતુ પાકિસ્તાન સામે એકે નહીં. મજાકમાં સાંસદ બોલ્યા, ઇમરાનની દોસ્તીના કારણે સદી ન ફટકારે. વડતાલમાં ચાલી રહેલા વચનામૃત દ્વિ શતાબ્દી મહોત્સવમાં મુખ્યમંત્રી વિજય રૂપાણીએ આપી હાજરી. મુખ્યમંત્રીએ સ્વામિનારાયણ ભગવાનના કર્યા દર્શન. જ્ઞાન બાગની પણ કરી મુલાકાત. અયોધ્યા ચુકાદા પર બોલ્યા સીએમ રૂપાણી, આ એક ઐતિહાસિક નિર્ણય છે. તમામ લોકોએ નિર્ણયને સ્વીકાર્યો. ભારતની સંસ્કૃતિ અને એકતા વધુ મજબૂત બની. અમરેલી કોંગ્રેસમાં ફરી બાગાવતના સુર. સાવરકુંડલા પંચાયત પ્રમુખ રાઘવ સાવલિયાએ પ્રતાપ દુધાત સામે માંડ્યો મોરચો. સ્નેહમિલન કાર્યક્રમની આમંત્રણ પત્રિકામાંથી પ્રતાપ દુધાતના નામની બાદબાકી કરી. રાઘવ સાવલિયાએ કાર્યક્રમમાં ભાજપના સાંસદ નારણ કાછડિયાને બોલાવ્યા. નારણ કાછડિયા કોંગ્રેસના કાર્યક્રમમાં અનેક ચર્ચા વહેતી થઈ હતી. વિપક્ષના નેતા પરેશ ધાનાણીના ગઢમાં કોંગ્રેસમાં ગાબડું પડે તેવી શક્યતા. રાષ્ટ્રીય શિક્ષક મહાસંઘના 3 દિવસીય અધિવેશનનો સમાપન સમારોહ. સમાપન સમારોહમાં કેન્દ્રીય માનવ સંશોધન મંત્રી રમેશ પોખરિયાલ રહ્યા ઉપસ્થિત. 25 ડિસેમ્બરથી દેશમાં નવી શિક્ષણ નીતિ લાગુ કરવાની કરી હતી જાહેરાત. 25 ડિસેમ્બરથી દેશમાં નવી શિક્ષણ નીતિ લાગુ થશે. એચઆરડી મંત્રી રમેશ પોખરિયાલને જાહેરાત. અટલ બિહારી વાજપેયીના જન્મદિવસે થશે જાહેરાત. 25 ડિસેમ્બરના રોજ દેશ સમક્ષ મૂકવા પીએમને રજૂઆત કરાશે. મહેસાણામાં એબીવીપીનું રાષ્ટ્રીય અધિવેશન. કેન્દ્રીય માનવ સંશોધન મંત્રી રમેશ પોખરિયાલનું નિવેદન. 1986 પછી પહેલીવાર ભારતમાં નવી શિક્ષણ નીતિ લાગુ થશે. ટૂંક સમયમાં નવી શિક્ષણ નીતિ અમલમાં આવશે. અમદાવાદમાં મેટ્રો રેલ પ્રોજેક્ટથી શહેરીજનો પરેશાન. રેલ પ્રોજેક્ટમાં થતા વિલંબને કારણે લોકો પરેશાન. વર્ષ 2020 સુધી મેટ્રો પ્રોજેક્ટ પૂરું કરવાનો થયો હતો. દાવો મશીનરી અને અન્ય કારણોસર કામ ચાલી રહ્યું છે ગોકળગાયની ગતિએ. બરોડા ક્રિકેટ એસોસિએશનની એજીએમ મળી. એજીએમમાં સર્વ સંબંધિતથી એકાઉન્ટ કરાયા પાસ. બરોડા ક્રિકેટ માટે રોયલ અને રિવાઇવલ ગ્રુપ થયા એક જૂથ. વાવ અને થરાદના ધારાસભ્યોએ કેનાલમાં પાણી છોડવા નર્મદા નિગમને કરી રજૂઆત. ગેરીબેન ઠાકુર અને ગુલાબસિંહ રાજપૂતે કેનાલમાં પાણી છોડવા કરી રજૂઆત. ખેડૂતોને શિયાળુ પાક માટે પાણી આપવા કોંગ્રેસના ધારાસભ્યોની માંગ.
दीव दमण प्रदेश कांग्रेस प्रमुख ना भाई भाजपा जोड़ाया। प्रदेश प्रमुख केतन पटेल ना भाई धारण कर्यो केसरियो खेस। भाजपा स्नेह मिलन कार्यक्रम में थया शामिल। सूरत एयरपोर्ट ने नड़तरूप बिल्डिंग ने अल्टिमेटम। विमान लैंडिंग में नड़तरूप बिल्डिंग ना रहीशो ने 7 दिवस अल्टिमेटम। बीयू विना प्रोजेक्ट में बसवास करू फ्लेट धारकों ने पड़ो भारे। सूरत में डीजीपीसीएल कर्मचारी करते हड़ताल। आगामी 14मी रोज 5000 कर्मचारी उतरशे सामूहिक रजा पर। सरकार ने नीति रीति करते विरोध। जूनी मांगणीओ मामले करते आंदोलन। राजकोट पड़धरी में खेडूतोए मगफड़ी की करी होली। पड़धरी तालुकाना मोवैया गामे कमोसमी वरसाद ने कारण मगफड़ी ने नुकसान थता खेडूतोए मगफड़ी की करी होली। खेडूतो आश्रे 15 वीघा जमीन में पथरायेला खराब मगफड़ी सड़गावी। गीर सोमनाथ ना उना ना उमेज गामे खेडूते 5 वीघा ना कपास में चांपी आग। कमोसमी वरसाद ने कारण पाक निष्फळ जता सड़गाव्यो पाक। खेडूत ने सरकार पास की मदद की आशा। जूनागढ़ केशोद में खेडूतोए निष्फळ पाक सड़गाव्यो। 8 वीघा खेतर में सड़गावी मगफड़ी। कमोसमी वरसाद ने कारण खेडूतोनो पाक निष्फळ जता मोटू नुकसान। जामनगर जिल्ला में मावठा ने लईने खरीफ पाक ने थई माठी असर। जिल्ला में पड़ेल 180% वरसाद ने कारण खेडूतोना पाक ने भारे नुकसान। मगफड़ी की खरीदी बंद थता खेडूतों ने चिंता। लग्न की सीजन पहला पाक वेचाय तेवी आशा। पाक वेचाय तो आर्थिक रीते मदद मळशे। खरीदी पहला वहेला शुरू थाय तेवी मांग। राज्य में फरी वरसाद की आगाही। राज्य अनेक जिला में 13 અને 14 નવેમ્બરે पड़ सके वरसाद। राजस्थान थी गुजरात तरफ डिस्टर्बंस ना कारण पड़ सके वरसाद। अमरेली सावरकुंडला में ग्राम्य पंथक में वरसादी माहौल। ग्राम्य विस्तारों में धोधमार वरसाद खेडूतों में चिंता। अमदावाद में डेंग्यू बन्यो बेकाबू। रोगचाळो वकरता आखरे महानगरपालिका तंत्र जाग्यू। शहर में बांधकाम की 22 साइटो कर सील। मच्छर ब्रीडिंग मड़ी आता साइटो सील कराई। लोक जागृति महानगरपालिका पत्रिकाओं करे वितरण। सूरत शहर में डेंग्यू कहर यथावत। 9 दिवस में 37 केस नोधाया। वातावरण में आया फेरफार से डेंग्यू केस में वारो। कमोसमी ऋतु बाद राजकोट में रोगचाड़ो वकरियो। 1 सप्ताह में ताव शर्दी और उधरस 321 केस नोधाया। 7 दिवस में झाड़ा उल्टी 328 केस नोधाया। राजकोट शहर में रोगचाड़ाए मुकी माजा। रोगचाड़ो वकरियो छता अधिकारी रजा पर। आरोग्य विभाग अधिकारी हजू पर दिवाड़ी वेकेशन पर। 3 अधिकारी ने हाजर थवा फटकाराई नोटिस। विस्मय शाह हिट एंड रन केस मामले आज चुकादो आवशे। हिट एंड रन केस में विस्मय शाह ने 5 वर्ष की सजा। बनासकांठा में रोगचाळाए माजा मुकी। कमोसमी ऋतु बाद रोगचाळो वकर्यो। अमीरगंज में वधु 2 डेंग्यू केस नोंधाया। किचन खुल्लू राखवा मुद्दे होटेल एसोसिएशन नो विरोध। होटेल एसोसिएशन ने कहू के लोग अंदर आए तो काम कर पड़ी सके मुश्किल। बारडोली में पाटीदार भगवान किसान ट्रेलर ना मकान मालिक की पत्नी की आत्महत्या। अगम्य कारणोंसर बिल्डिंग पर लगावी छे लांग। पुलिस से हाथ धरी तपास। छोटाउदेपुर पावी जेतपुर वीरपुर गांव में दीपड़ा ना आतंक। बाड़की पर दीपड़ाए हुमलो करता फफड़ाट। इजाग्रस्त बाड़की सारवार हेठळ। सुरेन्द्रनगर लींबड़ी में हथियार साथ 2 आरोपी की धरपकड़। रिवॉल्वर सहित 4 हथियार जप्त। आरोपी सूरत भावनगर और गोधरा में हथियार वेचता होवा। वडोदरा डभोई नांदोदी भोगड़ विस्तार में झड़पायो दारू। टैंकर सहित कुल 7 लाख रूपया विदेशी दारू जप्त। गीर सोमनाथ भीगरण गामना सरपंच साथ महिला बुटलेगर करो झगड़ो। महिला बुटलेगर विरुद्ध रजूआत छता करी मारामारी। राजकोट में तमाम पुलिस स्टेशन में एक्जिक्यूटिव मजिस्ट्रेट की कराई निमणूक। 3 दिवस सुधी तमाम नायब मामलतदार ने सौंपायो चार्ज। कलेक्टर रम्या मोहन द्वारा लेवायो निर्णय। सूरत गोवाट गामे नदी में किशोरी नो मृतदेह मळ्यो। शंकास्पद हालत में मृतदेह मळता पुलिसे हाथ धरी तपास। वेकेशन में संबंधी घरे आवी हती किशोरी। हंड्रेड न्यूज यथावत रहेशे। आज समय थयो छे एक विराम लेवानो। लईए एक नानकडो विराम। खरीद
वेलकम बैक अंड्रेड न्यूज में आगळ वधीए नजर अन्य समाचार पर करिए। अमदावादना असलाली में मृतदेहना अवशेषो मळवाना मामले पोलीसे आरोपी ने साथे राखीने स्थळनी करी तपास। आरोपीए मृतकनुं माथुं कापीने फेंक्युं हतुं केनालमां। आणंद में एनएस कॉलेज चौकड़ी पास बे जूथ वच्चे अथड़ामण थता एक युवक की हत्या। जूनी अदालत ने कारणे बे युवकों पर कर्यो हतो हुमलो। सूरत की लाजपुर जेल में मळ्यो मोबाइल स्कोड की तपास दरमियान मळ्यो मोबाइल। शुक्रवार मध्यस्थ जेल में करवामां आवी हती तपास। कोडीनार में दक्षिणा मूर्ति सोसायटी में तस्करों आतंक। दुकान शटर तोड़ी चोरों प्रयास। शटर अवाज थी मालिक जागी जता चोर फरार। वडोदराना मांजलपुर विस्तार में चोरी थी फोटो स्टूडियो में मोड़ी रात्रे थी चोरी। शटर में ताड़ू तूटी जता चोर दुकान में प्रवेश्यो। फोटो स्टूडियो में रोकड़ और केमेरा करी चोरी। अमदावाद में मोबाइल स्नेचर बेफाम। मणिनगर में युवक नो मोबाइल झूठवी लूटारू फरार। समग्र घटना सीसीटीवी में कैद। ऊंझा में लक्ष्य चंडी महायज्ञ की तैयारी पूरजोश में कीर्तिदान गढ़वी डायरा करायु आयोजन। तो स्वयंसेवको ऊंझा निज मंदिर थी योजी दिव्य ज्योत संकल्प यात्रा। वेकेशन कारण जूनागढ़ में प्रवासी घोड़ापुर झू पार्क की 12 दिवस में 12 लाख प्रवासी लीधी मुलाकात। वन्य प्राणी प्रवासी आकर्षण केन्द्र। जूनागढ़ में गिरना लीली परिक्रमा में यात्रिकों की संख्या घटी। अत्यार सुधी में 2,50,000 लोग परिक्रमा करी पूर्ण। हजू 2 लाख से वधु यात्रियों परिक्रमा रूट पर। एसटी विभाग ने फड़ी गिरना लीली परिक्रमा। एसटी विभाग ने 3 दिवस में 7 लाख की आवक। 3 दिवस में राजकोट की 108 बसों जूनागढ़ दौड़ाव्या। महा वावाझोड़ा ने लईने अटकाववामां आवेला नर्मदा परिक्रमा फरी शुरू कराई। अमदावादना नर्मदाना कांठाना वामलेश्वर में होड़ी घाट शुरू करायो। महावावाझोड़ा ने लईने होड़ी घाट कराया था बंद। अमदावाद में केडी हॉस्पिटल द्वारा करायु आयोजन मॉर्निंग मैरेथॉन दौड़ नु आयोजन। रिवरफ्रंट खाते योजाई मॉर्निंग मैरेथॉन दौड़। बनासकांठाना वाव नजीक केनाल में गाबड़ू 10 फूट मोटू गाबड़ू पड़ता हजारों लीटर पानी वेड़फायु। समारकाम वगर पानी छोड़ाता केनाल में भंगाण। भावनगर में एक व्यक्ति दरिया में घुसाड़ी गाड़ी। गाड़ी पानी में डूबता लोग बचावा दौड़िया। दरिया में ओचावता गाड़ी कादो में खूपी। वलसाड नाना पोंढा धरमपुर रोड पर बस नु टायर निकली जता मुसाफरों जीव ताड़वे चौंटियो। नासिक थी वलसाड आती थी बस नु टायर निकलू तो बस चालक की समय सूचकता थी मोटी दुर्घटना टड़ी। बनासकांठाना डीसाना जेरडा नजीक छकड़ो रिक्शा पलटी। दुर्घटना में एकनु मौत एक गंभीर इजाग्रस्त ने सारवार माटे हॉस्पिटल लई जवायो। बनासकांठा में वारंवार अकस्मात सर्जती घटना त्रिशूलिया घाट पर बनी। गायत्री परिवार द्वारा करायो हवन। वारंवार थता अकस्मात ने वारवा माटे 100 थी वधु लोकोए हवन में जोड़ाईने आप्या। जामनगरना जामजोधपुर नजीक बस और बाइक वच्चे सर्जायो अकस्मात। अकस्मात में बाइक चालक नुं घटनास्थले मौत। बस पलटी और थयो अकस्मात। भरूचना अंकलेश्वर में पानेली नजीक नेशनल हाईवे पर ट्रिपल अकस्मात सर्जायो। तापी होटल पास बे बाइक और ट्रक वच्चे सर्जायो अकस्मात। ब्रह्म समाज नो स्नेह मिलन समारोह योजायो। गृह राज्यमंत्री प्रदीपसिंह जाडेजाए आपी हाजरी। मोटी संख्या में ब्रह्म समाज लोग रहा हाजर। आ साथ ज रोकाई छे वधु एक विराम माटे। वेलकम बैक सटाफट न्यूज में आगळ वधीए नजर करिए अन्य समाचार पर। त्रीजी और अंतिम टी20 में भारते बांग्लादेश ने 30 रने आपी मात। दीपक चहरे हैट्रिक सहित कुल 6 विकेट झड़पी। मैच साथ भारते सीरीज पर मेळव्यो कब्जो। एक विकेट झड़पी चहले रच्यो इतिहास। टी20 में चहल ने थई कुल 50 विकेट। बुमराह और अश्विन नो तोड़ो रेकॉर्ड। सेंट लुसिया में भारत और वेस्ट इंडीज की महिला क्रिकेट टीम वच्चे टक्कर। प्रथम टी20 में भारत की शानदार जीत। वेस्ट इंडीज ने 83 रन थी आप्यो पराजय। 5 मैच की सीरीज में भारत 1-0 थी आगळ। प्रथम मैच बनी रसप्रद।
भारतीय टॉस हारी प्रथम बेटिंग निर्णय करो। प्रथम बेटिंग करता भारते 20 ओवर में 4 विकेट गुमावी 185 रन नो विशाल स्कोर खड़क्यो हतो। 185 रन नो पीछो करती वेस्ट इंडीज की टीम 101 रन में खखड़ी हती। शेफ अली 49 बॉल में 6 चौक्का 4 छग्गा साथ 73 रन। तो मंथानाए 46 बॉल में 11 चौक्का 67 रन की धमाकेदार इनिंग रमी मैच बनी रसप्रद। तो भारतीय बॉलरोए धारदार बॉलिंग थी वेस्ट इंडीज ने खिलाड़ियों ने रोकी राखी। ऑकलैंड में रमायेली टी20 मैच में इंग्लैंड और न्यूजीलैंड वच्चे फरी सर्जाई सुपर ओवर की स्थिति। 3 मैच की टी20 सीरीज की छेल्ली मैच में सुपर ओवर में जीत्यू इंग्लैंड। वर्ल्ड कप की फाइनल मैच में बन्ने टीम वच्चे सर्जाई थी सुपर ओवर की स्थिति। न्यूजीलैंडे इंग्लैंड ने 147 रन नु लक्ष्य आप्यो हतु। जो कि निर्धारित 11 ओवर में इंग्लैंड पण 146 रन करता मैच टाई थई। मैच टाई थता सुपर ओवर की स्थिति सर्जाई इंग्लैंड माटे जोनी बॉयस्टरोए 11 बॉल में 47 रन की धमाकेदार इनिंग रमी। सुपर ओवर में इंग्लैंडे 70 रन नो स्कोर बनाव्यो। जो कि इंग्लैंडे न्यूजीलैंड ने आ स्कोर सुधी पहुंचवा दीधी नहती, जेना कारणे न्यूजीलैंड ने मैच साथे सीरीज पण गुमावी पड़ी। कीवी फरी थवू निराश। आनु काम प्रत्येनु डेडिकेशन वधु एक बार जोवा मळ्युं। फिल्मना शूटिंग दरमियान हाथमां इजा थया बाद पण अक्षय कुमारे काम चालू राख्युं। रानी मुखर्जी की चारे बाजू थी प्रशंसा। रानी मुखर्जी ने सौथी प्रभावशाली सिनेमा पर्सनालिटी एवोर्ड थी कराई सम्मानित। फिल्म हिचकी में शानदार अभिनय माटे एवोर्ड आप्यो। एकता कपूरे जीत्यो पोस्ट। पावरफुल बिजनेस वुमन ऑफ द ईयर नो खिताब फोर्च्यून इंडिया ना एवोर्ड में सम्मानित कराई। आटली मोटी उपलब्धि थी सम्मानित थनार एकता कपूर एकमात्र फिल्म निर्माता। फिल्म में एक साथ नजर आ सके सलमान शाहरुख और आमिर। 3 खान लाल सिंह चड्ढा में जोवा मळी सके छे। एक साथ 1994 में आवेली फिल्म फॉरेस्ट गंप नो रीमेक हशे आ फिल्म। आगामी फिल्म में अर्जुन और रकुल प्रीत बनशे क्रॉस बॉर्डर प्रेमीओ। भूषण कुमार और जॉन अब्राहम साथ मिली नवी फिल्म बनावा छे तैयार। आमिर खान और करीनाए फिल्म लाल सिंह चड्ढा नु शूटिंग शुरू कर्यु। लाल सिंह चड्ढा फिल्म ना सेट पर थी आमिर खान और करीना नो फर्स्ट लुक थयो वायरल। आलिया ने रणबीर नी वधु एक तस्वीर थई वायरल। नीतू कपूर साथ डिनर डेट पर गया था आलिया ने रणबीर। रणबीर कपूर और आलिया भट्ट छेल्ला घणा समय थी रिलेशनशिप में छे।